चल फाल के खत्म। ये और ये एक थो। अभी खाएगा इसको। খালকে এনে যাব আৰু খুব ঠিক থাকে কিছু পাবি হে যাব একা চাব কিন্তু কি হাফ সাপ কিবা কিবি নেঙল চেঙল ফটাৰ ফটাৰ মাইনা নেব পা নাই হাফো নোৱাই ইয়াক নে राहुल कब कि पतला मन पे कथा देर लगे ना तक बेलेगे एकदम हिसाब से मंडल आनी कि हेरी करेंटा आम जो सफा कर आगते ड्रिंक कुंदा टेना लिटिया खाल माखिल डांग।